दाई ला हे, तब ले झंझट शुरू हो गे। पति अउ पत्नी में झगरा होथे। हमर गांव डहर भाई, अब एती होथे कि नहीं होथे, हमन का जानत हन। जब ले वो मोबाइल आहे नी, ये दुनिया बिगड़त हे। हव, पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, भाई बहिनी में बात नहीं होय, है नी, परिवार में सुमति नहीं हे, घर वाला सन नहीं गोठियाय, वो मोबाइल के सेती। घर वाला कमा धमा के आथे खेत खार डहर ले, त तोर धर्म हे का पानी दे के? त पानी नहीं दे, वो रांधत हे, मोबाइल में देखत हे, रांधत हे, चुरही तान उचकल मैसेज कर देथे, खाना खाओगे क्या जी कही। अरे एक लोटा पानी ला धर के आ, वो नी खवइया घलो खाही। कइसे? त रसोई कुरिया ल करत हे मैसेज, खाना खाओगे क्या कही। अउ पानी नी देबे, तोर ददा के लागत हे खाही वो। कइसे? भाई के नी खाओं कही तान, मैं खा के सो रही हूँ कथे, हाँ खा अउ सूत अउ मर जाती ही। पति अउ पत्नी में टेंशन हो गे ना, वो अपन संगवारी कर मोबाइल धर के वो अपन मैसेज करत हे, ये अपन मैसेज करत हे, एक दू दिन बन गे, बन गे, नहीं भदा भद्दी अउ तलाक होही अउ का। अइसने चलत हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कम से कम ये झंझट ल मत पालव, अइसने जब जगह म आथव ना, त मन ल एकाग्र राखे करव। केवल कथाच बर बइठ अउ दूसरा बर मत बइठ। इहाँ आए हस, त परोसी का करत तेला तोला मतलब नहीं, ते केवल कथा से मतलब राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहाँ आके घलो मन हंते तंते हो गे, त फेर ये जगह के महत्व का रही बताओ? ये जगह म आबे ना, त खाली हाथ जरूर आथन, लेकिन कुछ न कुछ लेके जाबे। भगवान के दरबार में, सत्संग में, कथा भागवत में, एमे कुछ न कुछ प्राप्त होथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। कइसे? ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी प्रकट होहे, मोला एक झन पुत्र दे दे महाराज। शिव जी कथे तथास्तु, जा, मोर आशीर्वाद हे, तोल पुत्र मिलही। पुत्र मिलही कि त हिजगहिन आय रहा। ओकर सउत हा, हाँ, सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। आ एकरे बेटा हा, अउ राजा थोरे बनही, हमू मांगबो बेटा कहिके, वो शंकर जी कर पहुंच गे हा। महू आए हंव भोलेनाथ कथे या। ओतका जुवार ले पूजा पाठ नहीं करिस, वरदान दे के जुवार आए हे दुखही। न वो जल रुको हे, न कोई प्रकार के पूजा पाठ नहीं करे। हिजगा हे। कइसे? वो हिजगहिन कहे लग गे, महू ल पुत्र दे, महू आए हंव पूजा करे बर। शिव जी कथे, का चाहिए बता? तब बड़े रानी ल एक झन पुत्र दे ना, तब मोला 60,000 पुत्र दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी गा, 66,000 हा, 60,000 पुत्र दे मोला। शंकर जी कथे, तथास्तु, जा, छट्ठी ल ते करबे, बिहाव ते करबे, मोला का टेंशन हे? मैं देने वाला हूँ पालन भाई, नहीं झंझट में ते फंसे रबे, परिवार ज्यादा रही, झंझट ज्यादा रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 पुत्र कथे ले, तथास्तु, जा। रावण असन ला 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती दे देंव, त तोला 60,000 ल नी दूहूं रे। जा, मोर आशीर्वाद हे कहि दिस गा। छोटे रानी 60,000 पुत्र, अउ बड़े रानी के एक झन पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी के पुत्र होइस तेकर नाव असमंजस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ छोटे रानी के 60,000 पुत्र हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, राजा सगर के मन आनंद हे। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा मन सज्ञान हो गे। राजा सगर के 60,000 बेटा, एक रानी के, एक झन के एक बेटा, ओकर नाव असमंजस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे त राजा धर्मात्मा रहे जी, यज्ञ के आयोजन करिस ओ यज्ञ। अब यज्ञ करिस ना, त यज्ञ ल पूरा करे बर कामधेनु गैया लाने हे देवलोक ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक गौ माता नहीं आही, त कोई पूजा पाठ सफल नहीं। कइसे? अभी दुर्गा बइठे हे, त गौरी गणेश बनाए हो नी? गाय गोबर के गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नहीं बने। भोरहा म झाड़ रहा। कइसे? गाय गोबर के बनही जी गौरी गणेश। पूजा दूसरा सामान खंग जही त बन जही, लेकिन गाय गोबर खंगही त बनही? कइसे? त हमन कथा करवाथन, सब सामान ला सकेल डारबे, पंडित देवता आगे, सब सामान हो गे वो? कथे, देख न महाराज, गौरी गणेश बनाए हंव। हाँ, हाँ। त लइका ल भेजथे, जा त रे गोबर लानबे। कोन जनी वो भैंसा चोता हे के का? गाय गोबर, दूसरा सामान खंग जाही त बन जाही, गाय गोबर खंग गे त पूजा सफल नहीं। गौरी गणेश उमे, हाँ, गौरी गणेश के निवास हे, अउ उमे लक्ष्मी के निवास हे ददा। अउ अंगना द्वार पवित्र होथे, त गाय गोबर से ही होथे। तब सुरहीन गइया के गोबर मंगाई। सुरहीन गइया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हावे आनंद बधाई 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 हो माया मोर। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता लाने हे, यज्ञ करत हे देवता मन, हाँ, अष्ट वसु मन कहे लग गे रे, अगर ये यज्ञ सफल हो जाही ना, त राजा सगर इंद्र पद प्राप्त कर ली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करथन, ये कामधेनु गइया चोरा के लेग जाथन, अउ लेग जाबो तब वसुधारा नहीं होय। गौ माता कुछ ही नहीं धरी त जग सफल थोरे होही। भागवत होथे तब वो परीक्षित मन ला गौ माता कुछ ही धराथे, इला धरो, तब बैतरनी पार होहू कही। उसने वाला काम हे वो। गौ माता ल चोरा के लेग गे मन, अष्ट वसु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अष्ट वसु मन चोरा के लेगिन, पंडित देवता कथे गौ माता ल लानो, ओकर पूजन करबो। जाके देखथे गौशाला में गौ माता नहीं हे, वो तो चोरी हो गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा सगर कथे, अरे, ये जग सफल करे बर मैं कामधेनु गइया ला देवलोक से मंगवाए रहेंव, हे नी? अब ये कामधेनु गइया ल चोरी करिस ते कोन करिस? पता लगा। त 60,000 ओकर बेटा रहय ते मन सब दिशा में फैले लग गे गा। 60,000 लइका मन खोजही त वो नी पही जी। कइसे? अष्ट वसु मन लेगत रहय खेदत, पकड़ा के चारों डहर ले घेर डारिन अष्ट वसु मन कथे, हाँ, अइसने में पकड़ाबो तब बदनाम होबो। तब एक काम करन, कपिल मुनि तपस्या करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कपिल मुनि कोन हे? भगवान नारायण के अवतार हे। कपिल मुनि बइठे हे तपस्या करे बर, ओकरे पाछू म गौ माता ल बांध दीन। अब ये अष्ट वसु मन अंतर ध्यान हो गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका मन आके देखथे, त साधु पाछू म गौ माता बंधाय हे, अउ महात्मा भजन करत रहय, अइसने माला धरे। हमरो गुरुजी देहे बेटा, राम राम जपे के माला एक, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। कइसे? कपिल मुनि तपस्या करत हे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पिता माता स्वामी सखा हमारे। पिता माता स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कपिल मुनि बइठे हे, गौ माता पाछू म बंधाय रहय। 60,000, हाँ, पुत्र मन, राजा सगर के पुत्र मन कहे लग गे, "अरे, ये चोरी करके गौ माता ल लेगत रहिस हे, अउ लेगत रहिस, अउ ये पकड़ा गे, तब ये साधु बन के तपस्या में बइठ गे। ये ढोंगी साधु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे साधुता नहीं हे। अब पकड़ा गे तब हम माला आँखी में मूंद के बइठे हे। ये ढोंगी साधु के ओकर तपस्या ल टोर दिन गा। कइसे? वो कपिल मुनि ददा तपस्या में लीन रहय। अउ तपस्या करत रहय तेला चोर के किहिन नी। हाँ, कपिल मुनि के आँख खुल गे। आँख खुलिस ते 60,000 लइका मन चनचन ले लेसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका मन चनचन ले लेसा गे राजा सगर के, जल के राख हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर। राजा सगर के 60,000 लइका मन जल के राख हो गे। राख होइस तब राजा सगर आगे, मैं यज्ञ करत रहेंव महाराज, अउ कामधेनु गइया ल चोरा के लेगत रहिन हे, मोर बेटा मन आइन ते धोखा हो गे, आपे ल चोर समझ गे, अउ आप ह श्राप दे देव, जल के राख हो गे, मोर ये पुत्र मन कइसे तरही? अइसे कहिस तब कपिल मुनि कहे लगे, राजा सगर, एक काम कर, ते सुरसरी के आराधना कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुरसरी के आराधना करबे ना, तब तोर ये बेटा मन तरही, पितृ तर्पण करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुरसरी कोन ला कथे? गंगा ला। अउ गंगा कहाँ रहिस पहिली? देवलोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर राजा सगर तपस्या में लीन हो गे। राजा सगर तपस्या करिस, ओकर बाद ओकर बेटा असमंजा, ओकर बाद अंशुमान, ओकर बाद दिलीप, दिलीप के बाद भागीरथी। चार पीढ़ी बीत गे, देवता प्रसन्न नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चौथा पीढ़ी में भागीरथी तपस्या करिस ना, तब गंगा प्रकट होहे ददा। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर जालबांधा के सरपंच महोदय के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अब एक श्रीफल, हाँ, बोहनी करे हे गा बेचारा। ता, अउ वही धीरे धीरे, जय होवय भैया तोरे जय, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ जय होवे भैया तोरे जय होवे ना। दान के देवैया तोरे जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना। ये ताली बजाहू का? कई झन ला कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे। उसने मत कर, मोला डर लाग। ये लीले लुलाय बर आहे का रे कहे। अरे आहे त भजन कर, त कई झन ला कोई मतलब नहीं, वो अब्बड़ जुवार उसने कर। हाँ, वो समझ गे मोला कहाथे कहिके, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नी जानहूँ, लुगरा कलर ला जानहूँ। है नी? सब ल भजन करना हे जोरदार। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम। सब ल भजन करना हे दाई ददा। एकरे बर तरे बर उपाय बने हे ना। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कपिल मुनि के श्राप से 60,000 बेटा मन जल के राख हो गे। राजा सगर ल कथे, "ते तपस्या कर, गंगा के आराधना कर।" चौथा पीढ़ी में भागीरथी, हाँ, सगर के बेटा असमंजस, असमंजस के बेटा, है नी, अंशुमान, अंशुमान के बेटा दिलीप, अउ दिलीप के बेटा भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चौथा पीढ़ी में गंगा प्रसन्न हो गे, अउ गंगा प्रसन्न होइस तब कहे लग गे, "भागीरथी, का चाहिए बेटा, बोल, ते जानत हस माँ, मोर पुरखा मन के पितृ तर्पण करना हे, अउ तोला देवलोक ले मृत्यु लोक जाना पड़ही, ते धरती में जाना पड़ही।" कहे लगे, "देख बेटा, मैं तोर तपस्या से प्रसन्न हों, लेकिन मैं मोर बेग ला धरती नहीं सहे सके गा। अगर गिरहूं ना, त धरती भोंगरा हो जाही, मैं पताल लोक चल दूं, अउ पताल लोक चल दूं, तोर पुरखा कइसे तरही? त एक काम कर, मोर बेग ला रोकइया खोज," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मोर बेग ला रोकइया खोज, तब तोर पुरखा तरही। अउ अइसने गिर दूं नी त धरती भोंगरा हो जाही, मैं पताल लोक चल दूं, कहां के पितृ तर्पण करबे? तोर पुरखा तरबे नी करे। 60,000 पुरखा मन जल के राख हो हे ना, वो पितृ तर्पण नी हो पाही, त मोर बेग ला रोकइया खोज।" "त कोन रोकही वो?" कथे, "एक काम कर ना, देवता मन कर जा, बड़े देवता मन कर जा," किहिस। तब सबले पहिली भागीरथी ब्रह्मा कर पहुंचे लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात रहय, ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाय। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आय, दई के पेट में आथे का? धुन बिरेझर में ददा के पेट में आय। ओकर बबा नी बांचे, मरिच जाही, मैं बता देंव। माता मन ला जगत जननी कही जी, छोकरा ल थोरे जगत जनना कही। कइसे? अउ मइनसे मन के जादा जादा 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहूं। 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। अई कइसे एके दिखथे या? कथे जांवर जियाय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के जादा जादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन, कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट, मुर्गी को सुकुरदुम हो जाथो। 40 ठन अंडा एक बेवट में, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों मैं। इहां एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नी जुड़त, अउ 150-150 टूरी टूरा होतिस तेकर देखो देखो हो जातिस ददा। सरकार कती चौं ला बंद करो रे, नी सकन कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ब्रह्मा लोग लइका बनात रहय, ओतकी जुवार भागीरथी पहुंच गे। हाँ, प्रणाम प्रभु। आव, आव भागीरथी, आव। कइसे आत हो? कथे गंगा प्रसन्न हो गे हे महाराज। अब ते जानत हस, कपिल मुनि के श्राप से मोर पुरखा मन जल के राख हो गे। अब ओकरे तर्पण करे बर गंगा जहूं कहात हे, त लेग जाना जी। वाह, वो जहूं कहात हे गा, त कइसे ओकर बेग ल रोक देते का? काबर? वो गिरही त वो धरती भोंगरा हो जाही कथे। वह पताल लोक चल दूहूं कहात हे, त मोर पुरखा कइसे तर्पण होही? त ओकर बेग ल रोक देते किहिस नी। ब्रह्मा कथे, हाँ, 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 मैं नी सकों ददा, मैं कमल फूल में मैं बइठे हूं, अब पानी पूरा मारही लहरा त मैं सकहूं, मैं नी सकों। उही पानी में कमल फूल फूले, अउ कमल फूल में मैं बइठे हूं, अउ लहरा मारही गंगा के बेग ल मैं कहां समझहूं? मैं नी सकंव, त कोन सकही? एक काम कर, ते विष्णु जी कर जा किहिस। कइसे? ब्रह्मा अपन का ललकार डारिस गा। ते विष्णु जी कर जा, वो रोक दिही गा कथे, जाके देख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चले लग गे कहां? भगवान नारायण के दरबार में। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर